जिद के आगे हमको अच्छी काम में जिद बनना हो, अच्छी काम में हमको क्या करना होगा, जिद करना होगा, हमको करना ही है, करना ही है और हमको संग जाना ही जाना है। थोड़ा सा ना तो तकलीफ होने अब बनना कर, लेकिन मैं अगर जिद न लगेगा मैं किया और ये जिद न चलते हैं बरस का ये जनाब को ताली करना चाहूंगा। हाथ आल जितना भइल अन my मने बहिन मने दीदी मन दादा मन सबके सौसे जियाती जे धर्म हम तब जा रही रे एड़ा दो गाँव जा रही हमी लास्ट मगर अथी रहा 21 दिन के तो दादा के हुआ हम जाए के पार बचन जितना देवत रहे ठीक है हमें सुन ली तो हमके बहुत बढ़िया और बहुत खुशी लगला। तो हमें सोचली कि दादा के भी हमें हम गाँव बुलाए ले जा ई तनी गुण हमके जितना भी my मने भाई मने बहिन मने दादा मन हान से हमके थोड़ा सा सुनाए देवन तनी गुण होले समझ बन करके हमें दादा के बुलाए रहे जाए तक इतने करके जय देवन। हाँ तो यह दर्शका वहाँ होते है होती यह रुपी थी कि इन पहली बार मैं दर्शका अगर यह की पूर्व ही गति में सामान यह दरस भी यह पहली बार दर्शन हो जाए यह भी पता नहीं इसी प्रवचन में निकल यह अका दौलत दिया हमने ना यह पता नहीं उधरना गिनता मिला इस माँ पर दलित बाबा मंगलेश की इन पूर्व बाबू अमित ये भाषण वाला जन बना हो इसलिए कि यह बना तो शायद यह पता का विचार का ना है नौजवान को या तो ये समाज की भटका का ना ये धर्म की तो भटका का ना अरे शायद किसी प्रवचन मिलो कि खेते को रात की नरस भाषा जिनका बना हो रहा तो आज यह कथन हिंजा हमारी जो बता इसलिए इसकी तहरीर से शुक्रिया अदा और इसकी नाम लोग लोग पाए लोग और इतने बात में फिर पूरा ये माइकल चालू करो। पहले सरकार से चौरों में जोर से जय शर्मा आपको आयो ने एक नाम आगे दो बार जय शर्मा जय शर्मा लंबा बात रही नमक आयो में एक ना रिक्शा यहाँ पर और शैतान खेदना रही लेकर खेदना रही लेकर खेदना रही शैतान शैतान ने कहो शैतान नहीं कहो तो इधर समझ रहा पहले नमाज रे आयो पूरा विश्वास रही कि आयो सर्वशक्तिमान को। दूसरा कारण नमागे हर बिपरे के जब तक खद्दर आयोगे ना अम्मा चुरो अम्मा चुर आरती मंडी हम किया अम्मे गुटी हम किया ये बहुत सामान और अन्न हो are के बृहस्पतिवार बृहस्पतिवार के कम से कम बाकी के तो दो बुक गिरा लेकिन गिरा काबे दबो ये सुधरा हम हो ये दाल का काम हो दाल पकाने लगे नेम बुझेगा नेम आयोगा नेम बुझेगा नेम इसे सिखाऊंगो हफ्ता छोटे दिन लगे बृहस्पतिवार वाला कम से कम अम्मे ठीक करके ठीक है क्यों फिर तो फिर तो देखा तो दादा घर बनाने के सात परिवर्तन बनाओ। जय शर्मा जय शर्मा एक बकरे की बात अगर अक्कर मला अक्कर को अक्कर हाँ तो मैं काल दुबई रहा हूँ आओ आओ ना मतलब आओ तो तुरंत आना आना जाना नहीं है। हम बच्चों को ज्यादा सिखाते हैं। अभी मुरुमान प्रोग्राम मंच के 1 तारीख के अरे मित्रा अलर मंच का जब सुबह 9 बजे से लगातार चालू रहा से 1 मिनट में रुकरा इस अगर रुकरा वाला तेरी आसान 1 मिनट में रुकरा इदी खोखा लाइन इदी खोखा लाइन इदी खोखा लाइन मतलब 3 लाइन लक्कुर आलिया भाजा न लागे और प्रवचन न लागे। इन बातों जिसको प्रवचन करना ज्यादा शौक है जाओ गाँव गाँव छोड़ने की तरफ घूमो और ऐसी सभाओं में हमें क्या करना है माँ लोग को खुश और प्रेम और माँ के प्रति सरना माँ का प्रति प्रेम करना है तो खतर से तुम्हारे करत कर ठीक है। तो बच्चे देख बताओ तो गा के बता रही हो डरना नहीं हो गलती कर हम सब परिवार है ठीक है ना। तो मंच नहीं पकड़े कोई बात नहीं हम सब परिवार है। मैं भी संसदीय जय धर्म।